जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ आज मैं चेतना सिन्हा आप मन के सामने एक ठन मूवी ला लेके आए हूँ, जेकर नाम हवे मयारू भौजी 2। Yeah, this is a typical छत्तीसगढ़िया movie। अगर तुम छत्तीसगढ़िया हो और अगर तुम छत्तीसगढ़िया नहीं भी हो तो तुमको ये मूवी देखनी चाहिए, because तुमको इतना मजा आने वाला है। मम्मियों को तो ये मूवी इतनी पसंद आने वाली है, इतनी पसंद आने वाली है कि भाई वो ऐसे बोलने वाली है कि एक बार से मन नहीं भरा, दूसरी बार, तीसरी बार उनको लेके जाओ देखने के लिए। इस मूवी में मेन रोल है मन कुरैशी सर का, हिरण्मयी मैम का, निखिल सर का एंड आस्था मैम का। एंड ये सुंदरानी प्रोडक्शन से मूवी है एंड इस मूवी में फुल ऑफ मेलोडी ड्रामा है, like family drama, fun elements, मतलब सब कुछ हवे मूवी में। तुमन हंसू भी, तुमन रोहू भी, तुमन मार धाड़ ला भी देखू, तुमन फाइट वाइट ढिशुम ढिशुम ला भी देखू, मतलब सब चीज़ हवे मूवी में। इतना रोए हैं कि oh my God, we approved. And one more thing, if you are typical छत्तीसगढ़िया, एकदम ही छत्तीसगढ़िया हो ना, how can you forget कचरा पोदरा? इस मूवी में कचरा पोदरा है, my God. Do you believe, like, भाई, कचरा पोदरा की इतनी इंसेन जो कॉमेडीज है यहाँ पे, क्रेजी, क्रेजी। मतलब अगर तुम एकदम छत्तीसगढ़ी तुमन नहीं भी बोलो ना, तुमन छत्तीसगढ़ी नहीं बोलो, तुमन छत्तीसगढ़ में रहिथो फिर छत्तीसगढ़ी नहीं बोलो, तुमन समझो नहीं, फिर भी तुमन ला जाके मूवी देखना चाहिए। काबर कि अगर तुमन मूवी देखू, फिल्म ला देखू तुमन हा, तुमन ला समझ आही कि छत्तीसगढ़िया के का कल्चर हवे, कैसे छत्तीसगढ़ में होथे सबो चीज़। अउ हाँ, छत्तीसगढ़ में ए हा चीज़ होथे, ए सिर्फ कहानी नो हरे, ए सच्ची घटना में आधारित हवे मूवी हा। काबर कि छत्तीसगढ़ में अइसनेच होथे, छोटे छोटे नोनी बाबू रहिथे अउ छोटे छोटे देवर अउ ननंद रहिथे, तेमे शादी करके आथे भौजी मन हा, अउ ओमन हा अपन देवर अउ ननंद ला अपन लइका जइसे मया दुलार देथे, प्यार करथे। ये सच्चे हरे, काबर कि मैं भी अपन आसपास में देखे हूँ ऐसे। अउ मोला लगथे कि आप मन भी जब ये मूवी ला देखू, ये पिक्चर ला देखू, तो तुमन ला भी समझ आही कि काबर ये मूवी इतना सुपरहिट होवत हवे अउ काबर इतना चलत हवे। काबर कि सच्ची में ये मूवी हा एकदम पसंद करे लायक हवे। तो मैं सच में चाहत हूँ कि आप मन भी जाओ और देखो मयारू भौजी 2।